अरे कहाँ बितवरोना कि रतिया कहाँ बितवरोना कहाँ तोर माइक न खतरा अरे कहाँ बितवरोना कि रतिया कहाँ बितवरोना खिड़की खुली रही सारी रतिया रति कहाँ बितवरोना खिड़की खुली हो तारे अंडा छिनार अंडा देल बेल से रखले रही सकारे पनियों में पानी में कोई से यार लेके सूझ जाता रू छिनरो हमके तो पानी पड़ रहा तुमके घर में घुस जानी जा तो नहीं कैसे रह जाली सब भतरी भर दारू से नूरो नहीं के कोइले यार पे बाल तो करबू का भतार खाती छी कबे की मछली करते छिनरी कबे पाया बना हमार पापा हटा सब जन्मदाता हमार जन्मदाता छिना जे कच देना गफर में से निकलनी हम ही पापा के तुरंत हम ही पापा को निकलते खाते ये तनो के लाज कर पर है छिना पापा के गौरव में रहलू कि माई के गौरव में रहलू ए छिया तो क्यों न रो आओ तो हमको पता ही ना सब कोई के मारा दुनिया ने खेल ए पाओ तो ना पेटे में से घर में से सीख ले को गांव दिया ख पढ़ने के तेरे गौरव है याद कसे कौवा खासे खगरोस ग से गमला घ से घरी अगर मने कुछ ना बचा जाओ ताली अरे तहरा के मैडम बने के चाहते अगर बाड़ी के एक छिनार आंगनबाड़ी है दी मछली छीनो ये अबे ओए हो दादा ओए हो राम ओए हो बाबू चल काट अब हम ना काटब अब छोड़ देनी हम ना काट चल मसाला पीस हम काट दे जो कौन मसाला तहर बापा कैसन मसाला से बनी मछली कैसे सुखले खाई सुखले पापा के दांत ना हो कटाई कैसे मसाला डाला जी सुखले में मछरिया में मसाला डाली तबे ना सुखले खाई हां नहीं हड्डी ना खालन ऐसे ही काचे दियो अलगा लेग पीस निकाल दियो कहां लेग पीस बा ओगा नहीं के दिन पे दिन पगला तरह की दवाई से तन ठीक हो तड़ी कैसन दवाई तोर पापा चलाता जान तो रे यात्रा 200 दवाई खा के खुदे आई तो हम का कर हम का दवाई खाई तू खा बाप रे बाप नतिया बात कौन काटा ए जे हम बानी देखत है काट तो काहे तू सास हो काम तार पतो है कि हम काटत तू देखबू सास ना हो अरे ये आ गए बाबू आओ त हमर समाधि तर लगाइम नहीं लगाइ कैसे जानलू हो कि समधी आ गइलन कब जानलू हो हमर भातारा करस के माई हमर आवत न सास भी जब लियल बा पानी पी खत जुगाड़ करके काट दिया छिनरो आवत है अपन बाप आ त कतरा काट दिया बना दिया आय हमार के हुआ जाओ ना हमार बेटा काम आवेला नहीं छिनर त पागले बिया अच्छा अच्छा पिसवा चोरा ले बड़ा बनल बड़ी न लिया के देखा कतना मछली बड़का बड़का पिसवा चोरा के रख देबी राती में खाए छाना रही त हराम जादी कहि दामाजी आए कनी ले ले दी बा बचिया का ले बनी ये करा बचिया के माई देले बिया यही में आम देले यही में साया साड़ी देले या आपके एक सेट कपड़ो देले बिया पानी है बाबूजी कहले रहती त बस स्टैंड हम ना आ रहती अरे पुरान आदमी कबे परेशान रहुआ भइल बनी जाना तनी एगो हुड़रिया वाला जौन हुरु चलते से 3 गो चकवा हवा हवाई हां हवा हवाई बैटरिया वाला हां उहे आ ही दादा ओकरा से जननी हिना कि मुला ले बचब समझनी ना उलट गलिया का ना जनाइला ना कि उलट जाए सब गाड़ी पे बैठा नहीं वो गाड़ी पर ना हम हूं अब उतरे सुतरे में सब बताई एगो दुलरवा का ससुर बानी आ सुनी ना का कहीं बड़ा आवे में परेशानी ना होता है अब ना लागत है कि अब बचिया घरे ना आ पाए काहे ना आई अब आप ये 1.5 महीना रहे के मुर्गा मछली खसी भेड़ा कुल इतना खियाइब और वका टंच क के छोड़ब अरे लहे दिखा का बूढ़ हड्डी अब मजबूत होई पानी उनी लेके आओ लेके आई समझी जी अरे राम रोमा आई ना नु जान दी कि हमार घर में लागे नरिया रातन जोरिया हो गई देख दांत नहीं के तरवा के ना पर सोचत ना दांत लगा कि हम पकौड़ी ढूंढी बनाए तो रोवा खाना लग जी ना त कूट के रोवा के देवे के परला जान तनी आइबो करना ना तो आके के चलते आई न तो आइबे ना करते रोवी खातिर लमहर मछरी हां ये लापर आ काट के बड़का बूटा चोरैले बारी अलगा से रोवा के छान के राती के खियाई जी कुछ कहीं भगवान आपे नियम सब करा के पूरा समझिन दे अरे हमरा नियम समझी में ई कहीं के रवना अमावस्या के रात में जाके गंगा नहले तब न हमरा नियम समझी में कुछ कहीं
आपके हिंदी में जो नखिया बादा वो करे फिदा नहीं जा खाई आ वो के हवा गया हवा हुआ पीली हम देखी रहुए कि देख साथ बहुत सारे काम दिया मत दिया रे छिनो का देत रहो मुंह में दांत रे हम देख रहे हैं सब बेला बेला का होता आके सोचा ये बस पागल अंदर का पहले जो खोल लेना का देख नहीं का घुसौन मुंह मां यार बतासा पानी छिना लागल है खाती अरे बचिया अरे फेंक देंगे गाना में फेंकाएगा जी मुंह खाले बारू ऐसा तो तो साथ के हरे टिकहार हो हां तो टिकरे बा अरे समझे नहीं तेरा बारे में कैसे बोलते उल्टा सीधा सब अभी हम तो काहे ना बोला समझे का नाम थोड़े हो ये बचिया पुजारी कुमारी हमारे पापा के नाम हो बचिया रे तोर माई देले बिया करे में सही ना देले बिया तो एकरा के दे दो रख रही बात जी करो चिंता ना हम बारे में जेते न बनिए बे फराक से पेन बुझिए अरे दे दो सास के मारा जरा रे कोनो बात नहीं के रुआ के देखी या दोनों हट नरी चले भूसा घर में चले चल या पापा तनी चला जा केरा के थम पर बैठा लो सब तरीके जा जा ना कहानी अपन मामला से तारा के शिखर में बांध के नाम मरवाई राम होखबू कहियो केरा के थम रट रट के माला गनो जातनी माला नमाज तनी ए क्षेत्र जे कलू रे वो कबे करी जे कलू ना का कोई अब तक ले बचिया के दिमाग ठीक ना भाई बचिया काहे हम बोलने क्यों बोलने की बोल बियाह करेला कुफुर खान में छिना दे हम के लिपस्टिक ना लगा दे मतलब हो हम तो हरा से पगला गन कुफुता गल अरे पागल कहेला ना रे लोगवा पागल कहेला ना रे लोगवा पागल कहेला ना कि हम तो नहीं हर के हई रसीली के लोगवा पागल कहेला ना कि हम निया कौन लगी चढ़ा गोल लटिया का हो गई हवा मार देलस का हां तोड़ देलत रे ए जे मार के का ये कलम को जब चट दे बारे सही में पहिया करवा एक का रे गारा ले जाके की पाऊ मुखी तर के है तर धरी पगली कुछ जानते लेबू का अपना बाबू के भेजे जल्ले रहती ना कान पान खोल के मारब मछली ना जब गाएंगे काहे ना दिया हम दे बचिया देख ना कल जाला ऐसे बचिया तोर बाप ना पगली का काछा पेन के न खिया दे जाइल बल तो है लूगी ना हां देते अपन कछावा दे दो देले नहीं दू गो हां ना पेन देख हीरोवा कहे ना कि शिकायत करतन जे हमरा लड़की के देख लेनी रहने कर जाए जब अपना बाप के ई हाल कइले बिया त हमार हक्का कइले माई के जाए दी बालक बिया हमर बचिया जो छन के लिया मछली का चीज कहां है मसाला पीस पानी में डाल दे फिर उछान जाई आय हो माई हम ना जाई बाद में काहे के ओके कहत तू जा छा न काहे खाती छानी समझी न बतियाई न तन जहाज चल लाल ही दुख सुख ना बतियाई लिया जाए हो सुनवास के के लिया पुतरिया जाए चले ए सुनवास के पुतरिया बाप लड़ा अरे इको का डाली रे ए हाथ बताओ कि कहां ले चलो हम ना जाई जरा ले जरा नाम ना जाई दे अब बाप भी दे देंगे लिया जाए अरे यार आयो का कोला करवाई अरे बापू बाप बीख चढ़ा तो बता जी के काटते होकर बीख पहले रहो कल का छड़वा लाजी वो। छोटी कला शर्म लेके लागो का करो टेंशन मत करो लगा काम काम ओसने पैदा कइले बन ए केकरा रख ले भाई दरसा को पापा के मन करे नमो हसवाई रे बोल दे रे ए चाची बूढ़ पर में बूढ़ के रख ले बालू ए क्यों ना घर में बुढ़ान त का से बात में दम नहीं थे हड्डी एगो चीज में ना होला फूल ई ससुर हवन है ए समधी हमन इजा के अरे एकर माई के हमर समझी हमार ससुर तो आर पापा
तीन गो बार आज के बाद बचिया तोरा घर हम ना आई काय नाही हम बानी जो अबे जो अरे मुद्दा अरे छिनारो कोखी में तारा पैदा होके हाथ हचा गई नी अरे इनका कोखी में का पैदा ले लू ऐसे अब चुप रह से बोल मत रे ऐसे हट कर बस मुखे से कह के तेरे पता घर बनवा दे मुखियो जी से एक दिन के भेंट हो जाएगा हाथ जोड़ने आना बचा तू अपने संभारा जा हमारा बस के बात नहीं जान तर केकरा घर के बबुआ हुआ बगले घर बा बियाह करवानो पापा अरे ई गुर कहां तली रे करी मना संगे ये तना सुगर सागे दूला काहे चुमालेला त महमा फर जाला फर न चाहिए तो बिया ल जे जेतने भभकी ओतने रोग से भरल रहे यार माय रे नोट देब रे कुकुर खइले रही बचपन में कुकुर ई पता चल गए था हमारा के त काहे खातिर टिकल रहते ऐसन को वही से पकड़ा रहत कइले रहत ऊ हैं एही बेरा ओ बूढ़ावा के धोती ध के चल जाए के बा नहीं है हां ए बेरा गाय हो नदी बगल जाए के बग धोते धक जाइबो ते दादी